हाथाना मिलियन हो के अरे की कोरा समाला अल्लाह का बुझाला अछुए न बिजली के तार कमरियों से गावला से मजा नहीं ना गावत आड़ा हिलत है नहीं खा इहे नु कमी बा भाई तो अकेले हिलेबा त अच्छा अरे हाथ में सुंदर गायिका बाड़ी तनी कह इहो ठुमका लगाओ सही है जी महाराज आइए जी कोनो दिक्कत नहीं है थोड़ा है थोड़ा लेकिन फिर भी तनी सा तू लोग साइड हो जानता नहीं रहा अभी कुछ मत कह पैसा लगा पहले हरदिया दरदिया बा हरदिया लगावो बोलो 20 के लगावो बोलो होई सब फरमाइश होई पूरा रहो लोग के बहुत बहुत रुपया पुरस्कार हमारे संदीप भैया मंच पे बानी दीपू जी के मौसी के लड़का संदीप भैया बानी अब बहुत रुपया दिले बनी 200 रुपया देवल जला महाराज एक बार में ना लेकिन यहाँ के दिलदार बानी बहुत ज्यादा जब पैसा लेके चल आवे नहीं हाथ में के सारा खत्म ना कर देवे नहीं तो बोले जानी नहीं क्वालिटी ये क्वालिटी बा देखा ई बानु सारा रुपया जब ले दे ना दी त ले दे हम सारा अंश के बा ले ले अरे ले ले धरतिया बा कमरिया में हरदिया पीस के अरे बड़ा रहे दरदिया बा कमरिया में यही जा बा यही जा हलुका है अरे कि दरदिया कमरिया में हरदिया पीस एक चीज रवा सबके मन में खटखट होई का कि प्रदुमन परदेसी रोशन राज के YouTube पर देखले बने के खूब मोह के नाचे लालो नारायण नारायण एजा हमने के ज्यादा नाचत नहीं खे जा अब मेन बात बा भैया के प्रणाम मेन बात ई बानू कि भैया अकेले हिलावे में मजा ना जब ले दो आदमी ना मिले तब ले हिला भाई लोग मन देते नहीं खे ना उ दिहन से आई ओरिजिनल है सो एकनी के बर्नट हिलावला से लोग खुश ना होई तो हमनी के डीकी हिलावला से केहू खुश हो भाई अपन बर्नट हिलावते नहीं के लोग आगवा निकल के तनी पप्पू होके डांस करो साफा